1581 माई वाया वेगो। वेगो। बरोबर छ? हाव। अब म मायार बदलेम बोलरो छु, ध्यान करो ये वाते जरा। बस। अबे ताण सांभळे न सांभळे। हाव। तुळसीदास महाराजेर वाया वेगो। वेगो। आणि रत्नावलीन लेन वोर बाप पामणो आवगो। आवगो। आणि वोन पामणी झल्लेगो। झल्लेगो। बरोबर छ? हावा। अब नवो नवीन काम। काम। कशेन गमच येना? गमेनी नी। गमेनी। हा। नवलेरी चलगी वेतडू ना। हाबरा। कशेन गमिया? गमेनी। 50 वरस वेगे तरी गमरो कोनी एवढी। कशेन तुकाराम मामाला। हावा। पण नवे नवेन गमिया काय? गमेनी नी। बरोबर छ? हावा। जना ई काय किदो? काय किदो? नींद काय आयनी। आयनी। तुळशा बाटी काय खायनी। खायनी। ये पाकतीर, वो पाकतीर, वो पाकतीर। ये पाकतीर। रातेर 12 वाजरे। वाजरे। चिर चिर झडी चालू। चालू। बरोबर। 1 वाजगो। हा, टपोर झडी चालू वेगी। पण तुळशा मनेम ठेरा लिदो। ठेरा लिदो। काई करणू? काई करणू? पण कला घरेर बाईन भेटेन जाणू म्हणजे जाणू। रातेर। हाव। मायार बदलेम बोलरो छु म। हा। बरोबर छ? माया भरारी। हा, सांभळो मासी जरा। बस। तमारा हातेम छ वो। हा। मनक्या डुबायरो न तरायरो। तरायरो। तम काई नादान कुचर छो काई या? बरोबर छ? वा, वा। तमारी साम फरुडेर, काळजी करो मत। करो मत, करो। जना, हा। तुळसीदास महाराज वनेम निकळगो। निकळगो। म कहाणी केवाळो छ, शॉर्टकटेम उरकाऊ। शॉर्टकट। हा, उचेती विजळी खवरी छ। खवरी। टपोर पाणी चालू छ। चालू छ। अन तुळसीदास महाराज निकळगो। वा, वा। नदी नाला एक वेगे। वेगे रे। जाता जाता नदी कनेसी। हा। चलो गो। चलो गो। बाजूर गामे माई एक मनक्या मरगो तो। मरगो तो। ओर खाट सळगाय, खाळ्यान लोंढा आवगो। हाव। उ खाट जोको कपडा सगट बना बळेर चली गी वेन। वा, वा, वा। अन जाताणी जडेन अटकरी। सांभळे लायक वात छ। हा? जडेन अटकरी। हाव रे। तुळसीदास महाराज चलो गो। चलो गो। विजळी खवी। खवी। वोर वजाळेती उ खाट दकाई। दकाई। पण वोर माते माया भरा। माया भरारी। ओन खाट कोनी दकाई। ओन काई वाटो? हा। बाप रे, कला मार टांडरी। काई मार काळजी छ। काई मार बीर छ। देख, ओन मालम र म आयवाळो छु। हा। करन कलागो नदीर काटे मार सार नाव बांध मेली। नाव बांध मेलीच कलागो। मिठू नायक काई काळजी छ तांडरी। मिठू नायक पांगरी। हा, मिठू नायक रेवाळो पांगरी। काय टांडरीन काय काळजी छे, करताणी एर सामून 10 रुपया। अन वो टांडरी वियो तो काई खरो छेनी। मोजमापच होगो समज लो। बस। काय तोन बाटी देन काय मामा रे? हालूई छ काय? ठीक छ, करन भजन का। हावा। का माया माई वेरो दीवानो, आयो वळतो जाणू ज पामणो। बाबा। का माया माई वेगो दीवानो, आयो वळतो जाणू ज पामणो, आयो वळतो जाणू ज पामणो। हो, हो, हो। जरा तुळसीदास महाराज चलो गो। चलो गो। सांभळो भ्या। हावा। तुळसीदास महाराज चलो गो। चलो गो। हावा। अन जाताणीन वो खाटे पर बेसगो। बेसगो। एक लकडा लीधो। लीधो। अन हानू हानू पाणी हालातो परली थडीन। निकळगो। आजी विचार कीधो। कीधो। म कला होटो आयु। हा। मन जायेन नाव लागिये कलागो। आजी जडेती बांध दी। बांध दिनो। अन आंग निकळो। चलो गो। हावा। जाता जाता ससरेर घरे कन पुचगो। रातेर 3 वाजरे। हावा। जर कलागो होड्यांगेर गेटे माईन जायु। जायु। तो सासू ससर के कलागो जमाई वेंडो छ। वेंडो वेगो। रातेर 3 वाजता किम चलो आरो। किम चलो आरो। जे रूमे माई रत्नावली रेती ती। हावा। वो लारती गो घरेर। घरेर लारती गो। घरेर लारती गो। चलो गो। हावा। अन खिडकी माई कळाईर कळाई साप लटकरो। काळो भूर। डोम्या असली। पण ई वागडा येर माते माया भरारी। भरारी ती। हावा। ये सापेन पकड लीधो। पकड लीधो। अन विचार कीधो, देख कला टांडरी। काई मार बीरेन काळजीच कलागो। मग ऊपर कुकन आयो करन दोरी बांध मेली। दोर सोड मेलीच कलागो, माईची आहे करन। बरोबर? हावा। सापेन पकडन ऊपर। चलो गो। रातेर 3 वाजता दरवाजो वजाय। वटाय। वजायो। वजाय नी। अन काई को? ए नलवल्ली। नलवल्ली कोनी बे, रत्नावल्ली। काई नाम लावची तू एक एक। वदन श्रीवल्ली केरो तो। काई खपका दीची। रत्नावल्ली। हावा। आवाज दिनो। दिनो। घरेर बाई उठगी। उठगी। अन ओन देखी, दरवाजो वगाडन। हावा। देखी, देखे बरोबर भयभीत वेगी। गर्मी फुटगी बाईन। ओन पटपट गर्मी फुटगी। हावा। अन अब आतरा वातेर खिचडो आतच फक्त दी शब्द। एक भी बोलो मत, सांभळो फक्त। हा। बरोबर छ? हावा। बाई ओन देखी। देखी। तू बगर डायरी सी। हा। अन बाई डायरी लेता रच। हा। वो हिसाब से केशव जाधव। केशव भाऊ जाधव, ये ब्यासामून 21 रुपयाचं धन्यवाद। धन्यवाद। बरोबर छ? हा। जना बाई ओन देखीन एकच प्रश्न किदी। काय रे? बाई काय की ओन? काय की? स्वामी, हा बा। तू कत कलागो? जना वो काय कच? काय कच? मन गमो कोनी करन म तारकन आवगो। आवगो। जना वोर घरेर बाई एकच वात की, ओन समजान लीजो। समजान की। देख कला, तू माती प्रेम करची कतरा। कतरा करची। जना ई काई का जीवेती बी ज्यादा। जना घरेर बाई एकच प्रश्न दिनी वना। काई? अतराज प्रेम जर भगवाने जर करस तो कलागो तू आंग आंग न भगवान तारे लार लार। ई वात तुळसीदास महाराज सांभळो। सांभळो। रातेर 3 वाजता ससरे घर। घर। बरोबर? अन वतेतीच निकळो। चलो गो होटो। हा। अन कतो गो जंगलेम। जंगलेम। तप किदो। तप किदो। अन आदो रामायण तुळसीदासेर तुळस्या दास वेगो। लको। लको नी। 10,000 वर्षेर आंग आदो रामायण लको। लको। बरोबर छ? हा। ई तमाम ताकत छ याडी। छ। पण तम हाव। याडी आहे। बेटा। मार फेर लवली लाय कोनी, घरेर वाटीन कर। हाव। मार लाख पालिश लाय कोनी। मन तो या साडी छेनी। एवढी अलमारी दम अटॅक आयन करच अलमारीन। पडेन करच। साडी छेनी। हाव। बरोबर? हं। ए जोय उठे उठ बोकड्या छुटगो। छुटगो। ए जोनी कत घर भंबळा रोची, वावरे वांदरा खागे। गे। तमाती वेंडे वेगे हा। जोनी जागली न भजन कशन सांभळीची, आपण रोजडा खा जाय तुरी। हम सांभळलाचा ढेरा। रवि भाऊ जाधव। रवि भाऊ जाधव। ठेकेदार। ठेकेदार। 101 रुपया दिनो। ए भ्या सामून। 51 रुपया। आदत छेनी रा। एर सामून 51 रुपया आहे, धन्यवाद। किशोर भाऊ चव्हाण। किशोर भाऊ चव्हाण, वारे मार चव्हाण। म केरो आज काई मार नाकच कटावचो काई तम रातभर कतो गोतो भ्या तू। छे काई? किशोर भाऊ चव्हाण। तरी पिसा आवजे नी, किशोर भाऊ चव्हाण। येंदु सामून 51 रुपया आहे, धन्यवाद। रवि भाऊ जाधव। रवि भाऊ जाधव। ठेकेदार। ठेकेदार। 51 रुपया। 51 रुपया। बरोबर। ठीक छे। ठेकेदार छ कशेरो? बांधकाम करच ना? रोडेर छ। रोडेर। कोनी रे, बांधकामेर बिल्डिंगेर छ। तू काय मार builder, builder. Builder छ। देखेस भ्या फुल। म एक काम करा। हाव रे। बरोबर। नानक्यापणेती। सासू बोडीर लय भजन सांभळे आपण। वा, वा। जटाणी दरवाणी सांभळे। सांभळे, सांभळे। पण ए नवजवानो, हो। एक तयारी करो। करो। ए याडियो, हावा। तम भी एक विद्वान बेटा तयार करेर प्रयत्न करो। वा, वा, वा। जर बेटा घरेर भविष्य छ। छ, छ। बेटा घरेरो भविष्य छ। विचार करो ए वाते पर। वा। बेटान वळण देणू। तमार बेटान आचे संस्कार देणू। तमार हातेम छ या। बेटान आचो शिक्षण देणू। हावा, तमार हातेम छ। पूर्ण पेरणी पेरणू याडी आणि बापेर हातेम छ। पण बेटा आचे वळण शिकच कना? कना? याडीन बाप सुधेरिये जना। जना। बरोबर? हावा। करन भजन का? काय का? बेटा आचो मांगे मारिया। जगेमा नाम कमाय। ए! मांगे पशु समाज, पितानी बोरी मतोय। वा, वा। याडी बापेन पटो लगाय नी रे। हो, हो, हो। भजन काय केरोच? काय केरोच? बेटा आचो मांगे मारिया। जगेमा नाम कमाय। मत मांगे पशु समान। पितानी न मोरी मसोय। कुळेन बटो लगाय नी। शाबास। एक बेटा कुळेन बटो लगाव। लगाव, लगाव। आणि एक बेटा कुळेन उधारच। उधार करच। बरोबर छ? एक बेटा नुळेती वधार करच। आणि एक बेटा हा, कुळेर उधार करच। जगेमाई नाम बणा दच। वा, वा। जेर नाम वसंतराव नाईक। कोण वळखतो तो गवलीर फुलसिंग नाईकेन? कोई वळखते ते कोनी। ठीक छ। आचो मांगे मारिया, जगेमा नाम कमाय। ए! मांगे पशु समाज, पितानी न मोरी मसोय, दादी दादान पटो लगाय नी रे। ए बेटा मांगी मार धर्मणी माता। पोती छपाई वोर नामेर गीता। ए बोलो, बोलो, बोलो। वसो लाल मांगे मारिया। जगेमा नाम कमाय। ए। मत मांगे पशु समाज, पितानी न मोरी मसोय। वा, वा। कुळेन बटो लगाय नी रे। हो, हो, हो। भजन काय गच? काय गच? बेटा मांगी मार धर्मणी माता। वा, वा। पोती छपागी वोर नामेरी गीता। शाबास। वसो लाल मांगे मारिया। जगेमा नाम कमाय। सेवाभाया काही आपसीच केरी? छेनी, छेनी। सेवाभाया काही कर्जच केपी? हवा। छेनी। छेनी। पण हवा। ओर कार्या वशेच। वशेच। लाल वेन चलो गो। लाल। आपण केरे छानी एकच लाल। आपणोई लाल छ। बरोबर? दारू पियो। हा, ई लाल काई कामेरो? छेनी, छेनी। छेनी। असो लाल परमेदन देखो महाराज। वा, वा। परमेदन देखो। देखो। हा। ओ लाले घर चलो गो। चलो। अब ओ लाले घर छ चार पाच भेसी। हाव। हम आतेर लाल छु। छ, छ। हा, चार पाच भेसी छ। हाव। अन म लाले घर चलो गो। चलो। काईतरी काम र मन। वा, वा। पंप मांगेन गो तो। गो, गो, फवारणी सा। चणाम फवारणी करे छ मको। हा? तीन रोजदार छ। हावा। अन पंप मांगेन चलो गो। चलो गो। लाले घर तीन चार भेसी। हावा। अन लाल जोको परती डुलतो डुलतो। हा। चलो आव। चलो आरो। बरोबर छ? हावा। भेसी बंदी वेरी। हावा। कोटाम। हावा। घरेर बाई घरेम। घरेम। काई वेगो लाईटेन? काई वेगो? हा। वडगो। बरोबर छ? घरेर बाई? हा। घरेम? घरेम। लाल डुलतो डुलतो। हा, चलो आरो। चलो आरो छ। हावा। अन लाल छे काई भेसीर कोटा कनेसी। चलो गो। आओ गो। हाव। अन भेसीर पुचडी पकड लीदो मासी। हा। भेसीर? पुचडी पकड लीदो। लाल जोको भेसीर हानू पुचडी पकड मेलो। हाव। मग भेसी चुकाय? भेसी छे ढेर, पण केरो चुनी म हानू। आ वोर घरेर बाई नाम र चंदा। चंदा। काई र? चंदा। चंदा। हाव। जना वो भेसीर पुचडी पकडन कच। काई क? चंदा। हाव। परभाती तो तार लटा आवडाक आवडाक र। अब आवडा वेगे कुकन? कुकन। चंदा। ओ। तार लटा मोठे वेगे कुकन? कुकन। मको चंदा छेनी रे। हाव। चंद्री छ। चंद्री छ। छ। चंदार लटा चले भेसीर पुचडी चंद्री छ मको। वा, वा, वा। दर्शक होशे में अरे। अरे, आ। चंदा छेई मको। हा, चंद्री छ। हा, अविनाश भाऊ चव्हाण, एर सामून 21 रुपयाचे धन्यवाद। करण भजन क। हाव। आचो बेटा मांगे बारिया, जगे मा नाम कमाय। हाव। आचो मांगे पशु समान, शाबास। तारी न मोरी मसोय, यारी वन बटो लगाओ, यानी रा। ए बेटा मांगी मार उनकी याडी। बोला। गवली मध्ये का जलमो खेलाडी। बोल, बोल। विद्वान मांगे मारिया। जगे मा नाम कमाय। आवा। आता मांगे पशु समान। आवा। पितानी न मोरी मसोय। आवा। याडी बापेन बटो लगाओ, याडी रा। हो, हो। भजन काय केरोच? काय केरोच? छोरा मांगी मार हुनकी याडी। वा, वा। छोरा मांगी मार हुनकी याडी। गवली मध्ये का जलमो खेलाडी। शाबास। वसो विद्वान मांगे मारिया। जगे मा नाम कमाय। पण अनाडी आणि शिक्षण वाळेर माई फरक काय छी के जाऊ तर? हा। अनाडी मनक्या फक्त स्वतःरो परपंच कु पोसाव। पोसाव। स्वतःर पेट कु भराव। अतराज विचार कर सकत। करच, करच। पण जेर नाम शिक्षण छ, हा। ई मार समाजेर पेट कु भराव। ई देखच। जेर नाम नाईक साहेब। नाईक साहेब। ये भुके समाजेन बाटी देवाळो। हा, नाईक साहेब। नाईक साहेब। हा, बरं। आबेरी नाईक साहेब छ। छ, छ। 2024 मध्ये। हाव। ये काय साधारण नाईक साहेब छ काय? छेनी, छेनी। येंदूर कटिंग बायलर। हाव। बायलर कुकडीन कसो हेटेती लटा रेनी। हाव। जु हानू भद्री भद्राई कटिंग। कटिंग। दिवूच तिरसूळ। तिरसूळ। आब तो नाळीत लिहायचा आत बापणी कन cut. Cut. Pant उचो। उचो। आत टॅटू। टॅटू। गदडी tattoo. Tattoo. ई 1.5 फुटेरो चाटू न गदडी टॅटू। वा, वा, वा। सत्यानाश मगो को तमार। शाबास। बरोबर छ? आबा। आणि ये काय साधा रेगेच काय? कोनी, कोनी। येंदूर शिक्षण वेगो online. Online. Online शिक्षण। बरोबर छ? हावा। हा, एक छोरा जोको भजन सांभळेन आयो। आयो, आयो। अन भजन सांभळतू सांभळतू नींद आवगी। आवगी। एक कोंटा माई हाव। सुतो वेरो। सुतो वेरो। बरोबर, भट सावंगीर वात छी। छ, छ, छ। घरती गोदडी मोदडी लामेलो। लामेलो। एक कोंटाम सुतो वेरो। सुतो वेरो। मन वाटो सोगो विय बा। सोगो विय बा। पब्लिक बेटी वेरी। हावा। परती डोकरी बेटी वेरी। बेटी वेरी। परती इमेन डोकरी न इमेती हाम। हाव। मनक्या। अन छोरा सुतो हानू वचेम। वचेम। आबू गोदडी चादर ओढन माई मोबाईल देखरो जोको केनी जे मालम। छेनी। छेनी। बरोबर छ? हावा। आब मोबाईल माई रमरो तो काय को पबजी। पबजी। बरोबर? हावा। जना छोरा काई कर? काई कर? आवगो, आवगो, आवगो। धासगो, धासगो, धासगो। जना डोकरी क, हुड रे रंडवा, कुण आवगो? कुण आवगो? बरोबर छ? हावा। तुला आजी काय क, देख, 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 मरगो, मरगो, मरगो। डोकरी काई क? जना डोकरी क, याडी, ए याडी, छोरान काईतरी लागगो। लागगो कलागो। येन जल्दी वटान आतेती। हा, ले जावा। ले जाओ कलागो। हा। बरोबर छ? हा। अन म एक परमेदन नाळीच पबजी वाळो देखो बा। कुणसो? संडासेन चलगो। चलगो। म बेटो रो वरती। वरती। पबजी जनावर बेटो रो झुडपेर परती। परती। मन मालमच छे भियाव, आता ओरिजिनल जनावर छ करन। छ करन। बरोबर? हा। आप संडास तो सदेर कर लेणू नी। कर लेणू नी। बरोबर छ? हा। मग संडास रेगी। रेगी, रेगी। वर चालू धक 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 धक। टक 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 टक। वा, वा। एवढी फरक, ओवडी फरक। मको उच्च धक धक चालूच बेटा। हा। हेट मको 1.5 एकर पुरो ओलीत वेरोता। वश्य वत्रा। पुरो लिपागो तरी ध्यान छेनी। छेनी, छेनी। हा, वो धक धक टक टक एम जोको डबोई रडगो। हा। डबोई रडगो। हा। तरी ध्यान छेनी। छेनी। अन उचेती केरो, आवना महाराज जंगली रमी पे। वा, वा, वा। वेजाय वसंतराव नाईक। वेनी। वेजाय समाजेर भलो। वेनी। करताणी आपणो टाइम आता। वेगो। याडी धर्माणी नायकेन केरी। याडी धर्माणी नायकेन केरी। वात सांभळो नायका हमारी। वात सांभळो नायका हमारी। खबर कूचू म तारे सेवारी। खबर कूचू म तारे सेवारी। ए सगळती भेट दे नाकी केरो भाव। सगुणा लारो लेरी रे आरे। हे अष्टभुजा ओर ओन सोबरो। अष्टभुजा ओर ओन सोबरो। त्रिशूळ तलवार चक्र फररो। त्रिशूळ तलवार चक्र फररो। सूर्याती तेज रूप धकारो। सूर्याती तेज रूप धकारो। ए सगळती भेट दे नाकी केरो भाव। सगुणा लारो लेरी रे आदे। हो, हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल। वटा थाळी नगारा जल्दी बॅगेम घाल।